नमस्कार भाई लोग। सबसे पहले तो सब कोई के राम राम। आज हम बोया के माइक खरीद ले बनी। हमरा देखे से तो एकरे से रिकॉर्डो करता नहीं, जहाँ तक उम्मीद बा कि आवाज़ बढ़िया आवता। बाकी सब एकरे में का मिलल बा हम आपके दिखावता नहीं। सबसे पहले तो ये माइक बा जौन हम लगा के बात करता नहीं, ओकरे साथ साथ में दो गो एकरा में स्टिकर मिलल बा बोया कंपनी के, बढ़िया बा, देखे में भी बेहतरीन लागता। फिर एगो है सिलिका जेल बा, एकर उपयोग का होला हमरा तो मालूम नहीं के, वैसे आप लोग के मालूम है तो बताइब लोग। फिर ये बोया के सर्टिफिकेट एक मिलल बा, क्वालिटी सर्टिफिकेट। अब एकर का यूज बा हमरा के खास तौर से तो मालूम नहीं के। ये रहल पैक, एकरे अंदर ही सब कुछ मिलल बा। ओकरे बाद में मिलल बा है वारंटी कार्ड, है पाउच मिलल बा जेकरे अंदर ही बोया के माइक रहला। अच्छा ब्रांडिंग कइल बा एकर, बोया के ब्रांडिंग अच्छा बा एकरा पर। दूसरा में मिलल बा है एम्पलीफायर वगैरह होला, ओकरा में आदमी कनेक्ट करके एकरा के माइक के यूज कर सकेला। बढ़िया बा, एकर आवाज़ देखे में भी हमरा के भी सुननी है, आवाज़ बहुते बढ़िया लागता। और जहाँ तक उम्मीद बा कि अगर आप लोग के पसंद आई, आप लोग के अगर खरीदे के होई तो एकर लिंक हम अपना डिस्क्रिप्शन में दे देब, आप लोग वहाँ से जाके खरीद सकीला। और एकर रिव्यू फीडबैक के बाद भइल तो हमरा देखे से इतना रेंज में इतना बढ़िया माइक मिलल मुश्किले होला। बहुत बढ़िया बा, हम एकरा के बहुत बढ़िया कहब। थैंक यू देव बोया कंपनी के, जे इतना बढ़िया इतना कम प्राइस में प्रोवाइड करता, बहुत बढ़िया बा। और आप लोग के भी थैंक यू देता नहीं हमार वीडियो देखे खातिर। थैंक यू सब कोई के, लव यू टू ऑल।